नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ छत्तीसगढ़ के माटी के संस्कृति में सादगी अउ सौंदर्य के अनोखा मेल हे। इहाँ के युवक युवती मन जब कोई सपना देखथे, वो सपना ला पूरा करे बर अपन समर्पण अउ मेहनत से वो सपना ला पूरा करथे। आज हमन आए हन वो छत्तीसगढ़ के बेटी घर, छत्तीसगढ़ के बहू घर अउ वो छत्तीसगढ़ के महतारी घर, कि जेन ह सपना देखिस अउ वो सपना ला पूरा करे बर अपन सादगी, सुंदरता अउ समर्पण अउ मेहनत से अउ लगन से वो मुकाम ला हासिल करिस हे। अउ आज मिसेस छत्तीसगढ़ अउ मिसेस इंडिया क्लासिक 2025 के खिताब जीते हे। तो ऐसे ही होनहार छत्तीसगढ़ की बेटी अनुराधा यदु जी से आज हमन भेंट करबो, गोठ बात करबो। तो नमस्कार अनुराधा जी। नमस्ते। बहुत बहुत स्वागत है आपके हमार जी, जी। छत्तीसगढ़िया संगवारी यूट्यूब चैनल में। धन्यवाद। मोला मोर अतना अच्छा परिचय दे हा ना कि मैं का बोलूँ, बहुत खुशी मिलत हे। और बाकी सब तो आप मन बता दे कि मैं हा 2025 में मिसेस इंडिया क्लासिक और मिसेस छत्तीसगढ़ के विनर बने हों। एकर पीछे मोर मेहनत हे और मोर परिवार के साथ हावे। सबसे पहली अनुराधा जी, मैं पहली पूछूं कि ये जो आप मन के जो सफर है, वो शुरुआत कैसे होइस, कब से होइस और कहाँ से होइस? अब ये हा शादी के पहली के बात है। 2011 में मैं हा इंजीनियरिंग करत रहे हूँ, वही बीच में मोर सहेली बोलिस कि ये जगह ऑडिशन होत हे, आबे करबे का, तोर फिजिक मॉडल जैसे हवे। तो मैं बोले ठीक है, पर अपन घर में परमिशन मांगे तो घर मन वाला मन बोलिस कि ये मॉडलिंग वॉडलिंग अच्छा नहीं होए करके। तो मैं थोड़ा जिद्दी करे, बोलते ना जिद्दी करना चाहिए, कभू कभू अच्छा हो जाते। तो मैं जिद्दी करे तो 2011 में बेस्ट मॉडल ऑफ बिलासपुर के ऑडिशन होतिस, तो मैं पार्टिसिपेट करे और भगवान के कृपा से मैं वहाँ जीत गई। तो एक ठो कॉन्फिडेंस आ गया कि आगे मैं वहाँ कुछ कर सकत हूँ। फिर धीरे धीरे वहाँ रायपुर में आत रहा, उस समय तो हर जगह होत नहीं रहिस मॉडलिंग शो। फिर रायपुर में आए तो कुछ कुछ पार्टिसिपेट करे। फिर वही बीच में मिस, वो बीच में मैं फिर बेस्ट मॉडल ऑफ बिलासपुर के जीते के बाद फिर मिस बिलासपुर के रनर अप रहे, फिर मिस नॉर्थ इंडिया फाइनलिस्ट बने, फिर अदिवा मिस इंडिया फाइनलिस्ट बने। एकर बाद धीरे धीरे शो स्टॉपर, जज, ये सब के भूमिका निभात रहे। फिर ये सफर ला तो शादी बर ब्याह होके बाद कैसे जारी रखे हो? अब शादी के बाद तो मैं हा टीचिंग में आ गए। ओकर ले पहले इंजीनियरिंग में प्लांट में काम करत रहे। अब शादी के बाद मैं हा टीचिंग लाइन में आ गए। टीचिंग लाइन में आए के बाद मोला मन तो करे एमा, काहे कि उस समय भी मैं हा मॉडल जैसे दिखों हा और मोर हाव भाव भी उसने रहे। त मैं अपन पति ला बोले हूँ, अपन हस्बैंड ला, कि मोला भी करे के मन लगथे करके। तो मोर हस्बैंड बोलिस अभी रुक जा, समय आए पे करबे करके। तो मैं ठीक है बोले। बोलते ना कि एक मैं बहुत अच्छा लाइन है कि परिस्थिति के दास नहीं होना चाहिए, परिस्थिति के निर्माता होना चाहिए। तो वही मैं ये लाइन ला हमेशा याद रखे हूँ कि मैं परिस्थिति के दास नहीं हूँ, मैं परिस्थिति अपन खुद बनाहा, खुद क्रिएट करिहा करके। तब फिर मोर नोनी छोटे रहिस हे, तब फिर धीरे बड़े होइस त मोला लगिस अब तो मैं फ्री हूँ, अब एमा आगे बढ़ सकत हूँ। एकर सेती आज मैं हा करे हूँ। शुरुआत जब करे हो तो माँ बाप मन तो सपोर्ट करिस हे, वो ज़्यादातर सपोर्ट करथे, लेकिन शादी होए के बाद क्या है, एक लड़की के जो है परिस्थिति जो है बदल जाथे, कहना चाहिए। सही कहा। तो आप मन जब ये वापस जब मॉडलिंग के अपन सफर ला शुरू करे दोबारा, तो अब आप मन के ससुराल में घर वाले मन के कैसे विचार रहिस, ओकर मन के का रिएक्शन रहिस? अब मोर घर वाला मन तो सहयोग करे हे, एमा तो मैं कुछ नहीं कहूँ कि मैं मॉडल रहे तभी शादी करे रहिस मोर घर वाला। तो मोर परिवार में मोर पति ह हमेशा सपोर्ट करे हे कि जो भी करना है अच्छे से करो और आगे नाम रोशन करो हमारा करके। तो मैं एकर सेती कदम ला आगे बढ़ाया। मनाना भी आसान रहिस हे, कोई कठिन नहीं रहिस हे मोर बर। क्या करते हैं? वो गेम जोन में जीएम के पोस्ट पे है, जनरल मैनेजर के पोस्ट में। ठीक है। Gaming industry. हाँ, तो एक मॉडलिंग करना, साथ में घर भी संभालना, दोनों जिम्मेदारी ला कैसे संभालथो, कैसे बांटथो? बहुत अच्छा क्वेश्चन है। अभी तो मैं खाली पार्टिसिपेट करे हूँ, तो 6 दिन 7 दिन के जाए बर पड़थे, तो वो तो मैनेज हो जाथे। हाँ, लेकिन अगर ओमा होही तो मोर घर वाला सहयोग देथे, मोर बन जाथे मोर काम। लेकिन कठिन रहिथे, करके सुबह सुबह जल्दी उठना, टिफिन बनाना, फिर अपन काम में जाना, और जो भी पार्टिसिपेट करत हस, फिर बच्चा ला भी संभालना, थोड़ा जिम्मेदारी रहिथे। लेकिन बोलथे ना कि जो सपना ला पूरे करे बर थोड़कन पीछे मेहनत करे पड़थे, तो बस करना पड़थे। सपना पूरा करे बर मेहनत तो करे पड़ही, सुते सुते सपना देखे पूरा नहीं, हाँ, नहीं हो, सही बात है। ठीक है, तो अच्छा, ये बताइए कि अब हमन तो जानन नहीं ज़्यादा मॉडलिंग में, खाली वो टीवी वगैरह में देखथन, रैंप में ऐसे रेंगत रथे, लाइट वाइट जलत रथे, ओतकी ल जानथन। ये होथे किस टाइप के, मतलब इसमें जैसे हमन सोचन कि आजकल बहुत सारा लइका मन हे, आप मन तो अब मिसेज मन के लिए भी चालू हो गया, आप मन विनर हो, तो जैसे हमर छत्तीसगढ़ के घलो बहुत झन बहू हे, भौजी हे, ओकरो मन के शौक होही, त एमे कैसे करे ल पड़थे, का का होथे एमे? सबसे पहले तो अंदर से कॉन्फिडेंस आना चाहिए कि मोला ये फील्ड में जाना है, है ना, सबसे पहले जरूरी है। ओकर बाद अब गूगल और आजकल सोशल मीडिया है, कहूँ भी कुछ भी निकलत है, गूगल में सर्च करा कि ए ऑडिशन यहाँ होत है, पता चल जाथे। ओकर जरिए जो भी एरिया में होत है, वहाँ जाके ऑडिशन दे, ओकर बाद हो जाथे। ऑडिशन में आप अच्छे से परफॉर्म करबे त। अच्छा, नहीं तो फिर मॉडलिंग करे के लिए का का गुण होना चाहिए, का का चीज या कुछ चीज ऐसे जेला हमरा सीखना है, पढ़ना है, कुछ ऐसे जैसे स्पोर्ट्स में आप क्या, तो हम स्पोर्ट्स में खेल के पता है, हमरा तैयारी करना है, वो खेल के नियम कानून से खेल के, तो मॉडलिंग के क्षेत्र में भी ऐसे कुछ सीखे ल पड़थे का, या ये जेला गॉड गिफ्टेड रही तेने करही? नहीं, नहीं, ऐसे नहीं, हर चीज ला सीखे पड़थे। गॉड गिफ्ट तो भगवान की कृपा, वो बात तो सही है, लेकिन जैसे कि मॉडलिंग में मैं शुरू में करे तो मैं बस पार्टिसिपेट कर ले, वहाँ ग्रूमिंग करथे, कोई भी नहीं जाने, तेहू मन ला जाके सीख जाथे। वहाँ ग्रूमिंग रहिथे, 3 दिन 4 दिन के ग्रूमिंग रही, ओमा कैसे चलना है, कैसे रहना है, कैसे बोलना है, सारा सलीका ओमन सिखाथे। तो असना कोई डर वाला बात नहीं। हाँ, खुद से प्रिपरेशन करे के बात है, त घर में ही चल के देख ले। आजकल तो कतना सारा यूट्यूब में देख सकत है वीडियो, कैसे बोलना है, का करना है। तो सोशल मीडिया सबसे अच्छा मतलब प्लेटफॉर्म है सीखे बर, तो वैसे सीख सकत है। ऐसे कोई कठिन नहीं, कोई भी चीज ला अगर सीखे चाहिए ना तो कठिन नहीं है। एकर शुरुआत करे के कोई समय है का कि इस समय में ही शुरू करबे तभी एमे करियर बनही? नहीं है, ऐसे कुछ नहीं है। आजकल तो अब मैं बात करी हाँ वेट लिफ्टिंग के, एक झिन अम्मा के बहुत वायरल होथे वीडियो, देखत होबे, से 65 साल के वो कतना उठा दत, हमन नहीं सकन। तो ऐसे कोई शुरुआत के समय नहीं, जब जागो तब सवेरा, मोर ऐसे कहना है भाई। मतलब महू ट्राई कर सकते? हाँ, बिल्कुल, बिल्कुल, कोशिश करे से बहुत कुछ हासिल हो जाथे। ठीक है, तो ये बताइए कि ये जो आप जब ये मॉडलिंग के क्षेत्र में आए हो, मॉडलिंग करो, कुछ अभी बहुत सारा अचीवमेंट हासिल करे हो, तो एमे आपके सबसे बड़े ताकत का चीज के है? सबसे बड़े ताकत तो मैं बोली हाँ, आत्मविश्वास, कॉन्फिडेंस अपन अंदर रखना चाहिए कि मोला ये करना है। और मैं CCC तीन सक्सेस के फॉर्मूला अपनात हूँ। एक C के मतलब कॉन्फिडेंस, दूसरा C के मतलब क्लियरिटी और तीसरा C के मतलब कंसिस्टेंसी। मतलब कि कॉन्फिडेंस होना चाहिए और कॉन्फिडेंस में एक लक्ष्य होना चाहिए, क्लियर होना चाहिए कि मोला एमा करना है। और कंसिस्टेंसी मतलब लगातार करते रहो। तो ये मोर फॉर्मूला मोर हमेशा काम आथे। तो CC लेना है। हाँ, ट्रिपल C के फॉर्मूला है, मैं आप मन ला भी देना चाहा। हाँ, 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 बिल्कुल। अब महू सीख गया, महू वीडियो लगातार डालहूँ। हाँ, लगातार कोई भी चीज में परिश्रम करते हो, सफलता मिलथे। आप मन का जो बचपन कहाँ बीते है? मोर बचपन जांजगीर। जांजगीर। हाँ, जाजलदेव नगरी। जाजलदेव के नगरी में। हाँ जी। प्रॉपर जांजगीर में कि? हाँ, प्रॉपर जांजगीर के हूँ। अच्छा, कार की वो जांजगीर जिला है, लेकिन नदी के पारो पार अलग-अलग आधा बचे। मेन जांजगीर। अच्छा, जांजगीर में है। जांजगीर। ठीक है। तो बचपन में का रुझाव रहिस का आप मन के, ये कब आप मन के रुझान है इसकी मॉडलिंग करना है, कब जाने मॉडलिंग के बारे में? अब मैं एकर बारे में बहुत बड़े हो जाही। मैं पढ़ाई में बहुत अच्छा रहे हूँ, मोला तो डॉक्टर बने के मन रहिस हे। अच्छा। अब कभी कभी कुछ परिस्थिति के वजह से इंसान वो चीज़ नहीं बन पाए, लेकिन टीवी में कहूँ हीरोइन मन ला डांस करत देखो या कहूँ ला रैंप में चलत देखो या मिस इंडिया, मिस वगैरह बने ना, उस समय तो मिसेस वाला टाइम नहीं रहिस हे, तो बने तो मोला देखो ना, तो होथे ना अट्रैक्शन, वो चीज़ अच्छा लगे लग जाथे, तो वो चीज़ मोला अच्छा लगे लग गे रहिस हे। तो वही होथे ना कि एक आजकल बहुत वायरल होथे लॉ ऑफ अट्रैक्शन, कोई भी चीज़ में ध्यान दो तो वो आकर्षित हो जाथे, शायद वही मोर आकर्षण के काम करे होही। अच्छा, तब स्कूल के समय में जब आप मन हा मॉडलिंग शुरुआत करे हो तो आप स्कूल, कॉलेज में करे। कॉलेज से शुरुआत किए, सॉरी, कॉलेज से किए हैं। हाँ। तो जब कॉलेज के ज़माना में करे हो, पढ़त रहे हो, तो जांजगीर में आप, वो तो अभी अतेक डेवलप हो गए जांजगीर है, पहली तो ओतेक नहीं रहिस हे, है ना? गाँव से ही रहिस हे। तो आसपास के पारा मोहल्ला के मन हा, गाँव के मन हा, ओकर मन के का रिएक्शन रहिस हे कि हमर पड़ोस के टुरी आजकल जो है लइका है, कॉलेज पढ़त पढ़त मॉडलिंग में जात हे, तो कैसे ओकर मन के रिस्पॉन्स रहिस हे, का सोच? एकर बर बताए बर अच्छा बतात बोला था, पूछा था। उस समय ना काय छोटे कपड़ा पहनना या फिर ऐसे मतलब रहना, उस समय उतना अच्छा नहीं मानत रहे, लेकिन ओ समय का पेपर म कम छपे, एक छपे भी तो ओ समय ये मीडिया वीडिया नहीं रहिस, इंस्टाग्राम नहीं रहिस, तो घरे घर में पता चल जाए। और मैं अपन जहाँ जांजगीर में रहूँ ना, तो मैं वही कल्चर फॉलो करूँ जो जांजगीर के लोग मन रहिथे, वहाँ मैं उस तरीके से कपड़ा नहीं पहनूँ। मोर बस एक मानना है कि जहाँ पे जैसे कपड़ा चाहिए वो कपड़ा पहनो तो आपकी इज्जत होही करके। एकर सेती मैं ना अपन जांजगीर में अपन जांजगीर सही कपड़ा पहनथों, अपन परिवार में, और मंच में रहिहा तो मॉडल मन ला जो रिक्वायरमेंट रहिथे वो कपड़ा पहना, ए तरह से मैं बैलेंस करके चलथों। ये आप मन के जो मॉडलिंग है, ओमे सफलता के पैमाना अपन काला देखथन, का चीज है? एमे पैसा है, लोगन के रोजगार एमे भी चल सकथे, या अउ कुछ दूसरा चीज है एमे? अब मैं रोजगार के बात करिहा त एमा मॉडलिंग म रोजगार है, लेकिन जैसे कि हर कोई मॉडलिंग में जाना चाहथे, लेकिन मॉडलिंग में जात जात कोई हीरोइन बन जाथे, है ना, मतलब कि वो बेस है, कोई एंकर बन जाथे, कोई और कुछ कॉमेडियन, मतलब कोई कॉमेडियन में आके कोई आजकल तो टीवी में देख, मतलब कि ए है कि वो बेस है तोर कॉन्फिडेंस क्रिएट करे के। कोई कोई रैंप में जाके बहुत बड़े सुपर मॉडल बन जाथे, तो मोला ऐसे लगथे कि चलना चाहिए, मतलब सफर के शुरुआत करना चाहिए, मंजिल जरूर मिलही। तो मैं पैसा के बात रहे तो जहाँ तोर सम्मान हो गए, रिस्पेक्ट हो गए, मान सम्मान आ गए, ओकर बाद तो पैसा भी आई चाहिए लगथे। आ जाही। नहीं, मैं एकर सेती पूछ लेंव कि बहुत सारा आजकल के जो नया पीढ़ी है, जी। वो अगर ये दिशा में, ये क्षेत्र में अपन भविष्य खोजे, ओला अपन टारगेट, लक्ष्य बना के चले कि मोला मॉडलिंग यही करना है, तो ओकर लिए कतका स्कोप है, का संभावना है, ये दृष्टिकोण से मैं आप मन ला ये सवाल करे मैं वही बोलत हूँ, अगर वो कोशिश करही ना, अब एकर बाद का, एकर बाद का, स्टेप बाय स्टेप जात जाही, तो जरूर सफलता तो जरूर मिलही। अब जैसे कि मैं अभी 2011 में करे, शादी के बाद बंद कर दे, कहूँ मन सोचे रहिस हे का मैं आगे करिहाँ एला, नहीं सोचे रहिस हे, लेकिन मैं करे हूँ ना, आगे भी कुछ अच्छा ही करिहाँ, ऐसे सोच के चलत हूँ। मतलब पॉजिटिव सोचना चाहिए, कैरियर ऑटोमेटिक बन जाही। अच्छा, तो ये जब ये जो मॉडलिंग करथे तो ओमे छोटे छोटे कपड़ा पहनना का कंपलसरी रहिथे? अब वो कपड़ा ऐसे कंपलसरी वाली बात नहीं, लेकिन नहीं, मैं एकर सेती पूछना चाहता हूँ कि हमर छत्तीसगढ़ में बहुत सारा जो गांव देहात के लोगन मन हे, वो मन में गलत पहले से धारणा बने रहिथे, तो वही मैं स्पष्ट करना चाहता हूँ कि ये का, कैसे टाइप के होथे मॉडलिंग में जो है? कपड़ा छोटे छोटे मीन्स एमा तो मैं टिप्पणी नहीं दे सकूँ, बट ये है कि मॉडलिंग में हमन एक मॉडल, एक नमूना हन, हमन ला जो भी कपड़ा दिही ओला हम रिप्रेजेंट करबो सामने कि ओ पहन के कैसे लगत हे, हमर कॉन्फिडेंस देखथे, हमर वॉक देखथे कि कैसे अपन आप ला रिप्रेजेंट करत हे, ये जरूरी है। और ये फील्ड में हर टाइप के कपड़ा वियर करे पड़थे, एमा अंदर से प्रिपेयर होके चले पड़थे। बाकी कपड़ा छोटे बड़े से मैं मैटर नहीं करों। अच्छा, आप मन के दृष्टि में सुंदरता का है, सौंदर्य का है, का चीज ला अपन सुंदर कह सकथो, जो आप मन के ब्यूटी कॉन्टेस्ट कहिथो, जो हमन सौंदर्य प्रतियोगिता के हिंदी में, तो आप मन के सौंदर्य के परिभाषा का है? मोर नज़र म सौंदर्य के परिभाषा है, जैसे कई झन बोलथे सुंदर है, सुंदर है, तो मोर अंदर लगथे कि बाहरी खूबसूरती से जो अंदर जो खूबसूरती होथे, जो हमन के विचार है, हम दूसरे के लिए क्या सोच रखते हैं, जानवर के लिए क्या सोच रखते हैं, इंसान के लिए क्या सोच रखते हैं, अपने नेचर के लिए क्या सोच रख सकते हैं, हर को पॉजिटिव वे में लो, अपने मतलब दूसरों के लिए अच्छा करो, तो मेरे नज़र में वही खूबसूरती है। मीन्स इनर ब्यूटी को मैं खूबसूरती मानती हूँ कि जो आपके अंदर दिल में जो लोगों को क्या दे रहे हो, किस तरीके से बात कर रहे हो, वो मेरे लिए खूबसूरती है। तो शादी के बाद आप जब यहाँ मिसेस छत्तीसगढ़ बनी, जी। तब कैसा लगिस तोला, घर वाला मन के का रिएक्शन रहिस हे? सब बहुत खुश है, सब मतलब आशीर्वाद देथे कि आगे भी बढ़ो, और घर वाला और बहुत खुश है। सब कहथे कि उनके नाम रोशन कर, आगे भी ऐसी मतलब पैमाना मिलते जाए और आगे करते रहो करके, ऐसे पैमाने पे। तब अगला टारगेट का है? अगला टारगेट है मिसेस इंटरनेशनल और ग्लोबल, इस टाइप के टाइटल जीतना है बस। अच्छा, ठीक है। तो ये मॉडलिंग के बीच में आपके छोटे से गुड़िया है, ओला कतका समय दे पाथो, का ओकर लिए समय निकल पाथे थोड़ा से? हाँ। या वो आपके जब टाइटल जीते के बाद ओकर का रिएक्शन रहिथे? वो तो बहुत खुश है, वो तो बोलथे, "मम्मी, मेरे को भी करना है।" मैं बोली, "बेटा, सब चीज़ का एक टाइम पीरियड होता है, तो पहले पढ़ाई कर ले, ओकर बाद अच्छे से एजुकेट हो जा, एकर बाद।" ऐसे लगथे बच्चा मन बोलथे कि अभी कर ले, लेकिन मोला लगथे एजुकेशन बहुत जरूरी है, पढ़ाई बहुत जरूरी है, काहे कि गलत सही के दिशा वही दिखाथे हमन ला। तो जब तक पढ़ाई अच्छे से कोई कर नहीं पाए ना, और आधा तो इंसान के एक्सपीरियंस दिखाथे, लेकिन पढ़ाई सबसे पहली है, एकर बाद बाकी चीज। घर में आपको क्या बनाना अच्छा, आपकी फेवरेट डिश क्या है? का चीज बना खाथे जेला आपके हस्बैंड पसंद भी करत हो या आपके सास पसंद करत हो? हमर डुबकी, डुबकी, इड़हर, हमर छत्तीसगढ़ी डिश अच्छा बनात हूँ मैं। अच्छा, हाँ। इड़हर साग बनात हो, हाँ। पहली बताए तो, तो महूँ बनवा के रखे। हाँ, तो बिल्कुल, बिल्कुल बता रहे थे, तो मैं बोले बनाए थे। इड़हर कढ़ी बढ़िया बनात हो आप मन। हाँ, बनात हूँ बढ़िया। ठीक है, मतलब मॉडलिंग तो है लेकिन साग रांधे घलो आथे, हाँ, मैं एकर सेती पूछत आथे, हाँ, हाँ। ठीक है, तो वो बहुत पसंद करथे आपके घर ससुराल वाले मन। जी, जी, जी। ठीक है, आपका फ्री टाइम में का करथो आप मन? का टीवी देखथो, यूट्यूब या दूसर का चीज में आपके जो खाली समय व्यतीत, हाँ, इंटरेस्ट का चीज के? रुचि तो पुस्तक पढ़े में है, जैसे कि आप देखत हो पुस्तक रखे, मोला अच्छे विचारधारा वाला बुक पढ़े के बहुत शौक है। मैं ज़्यादा सर्कल में रहना पसंद नहीं करूँ। मोला ऐसे लगथे कि जब चार अच्छे विचारधारा के सामने आप बैठे नहीं सका, तो वो चार विचारधारा ला बैठ के पढ़ लेवा, ताकि तुम्हार जो दिमाग के अउ ग्रोथ हो। और खाली समय में मैं ह अच्छा अच्छा पॉडकास्ट आजकल चलथे ना, ओला देखथो, ओमा बहुत अच्छा अच्छा विचार बोलथे ना कि अच्छा लग जाथे, दिल खुश हो जाथे। और बाकी बच्चा के साथ समय व्यतीत करथो, मोर इच्छा हॉबी है बस। ठीक है, छोटे नानचन गुड़िया है, कुछ हाँ, ओला भी टाइम दे पड़थे ना, खा खेले कूदे बर। ठीक है, अब मैं कहूँ कि जे हमर जो छत्तीसगढ़ के बहुत सारा जो नवा पीढ़ी है, आजकल जो यंग जनरेशन है, जी, जी। ओमन हा आप मन के मेहनत, लगन और जो आप मन जो उपलब्धि भी पाए हो, तेला देख के प्रेरणा ले सके, ओकर लिए कहूँ कि मैं अनुराधा यदु ला दू चार लाइन में परिभाषित कर दो, बता दो, कैसे बताहू? अपन आप ला? हाँ। मैं बहुत सिंपल हूँ और मैं डाउन टू अर्थ हूँ। मैं सबके रिस्पेक्ट करत हूँ और मोर मानना है कि सक्सेस के एक ही मंत्र है, कोई भी चीज़ ला लगातार करो, प्रयास करो और दूसरों के साथ अच्छे से व्यवहार निभाओ, ताकि लोग आपका रिस्पेक्ट करें और जो दोगे लाइफ में वही मिलेगा। मैं कर्मा पे बिलीव करती हूँ। कर्मा, अगर आप अच्छे कर्म दोगे तो अच्छा मिलेगा। एक गाना मोला बहुत अच्छा याद आथे, मैं बतात हूँ। बिल्कुल। एक ठो गाना है, "गरीबों की सुनोगे तुम्हारी सुनेगा, तुम 1 पैसा दोगे वो 10 पैसा देगा, 10 लाख देगा", ऐसा ही कुछ गाना है। लेकिन देना है 1 रुपये, 0 पैसा तो नहीं बोले है ना। मतलब कि मेरा ये मानना है कि आप जब तक किसी के लिए अच्छी मदद करो, उसको खुशी रखो, उसको अच्छे विचार शेयर करो, या तो उसको धन के रूप में मदद करो, जैसे भी मदद करोगे तो ऊपर वाला देगा। तो मैं भगवान पे विश्वास करने वाली लड़की हूँ और मैं हमेशा देने पे बिलीव करती हूँ ताकि भगवान दे हमें। अच्छा, तो गाना वाना भी गाए के शौक रखते हो? गाना के तो नहीं है, गाना गाए के शौक, लेकिन डांस करे के शौक रहिथे। अच्छा, कविता विता, किताब विताब पढ़ते हो तो काकर? हाँ? कहानी पढ़ते हो, किताब या काम में ज़्यादा रुचि? मैं मोटिवेशनल बुक पढ़त हूँ। मोटिवेशनल, जिसमें मोला पॉजिटिव इम्पैक्ट पड़े, ऐसे वाला बुक पढ़त हूँ। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। आप मन हा अतेक सारा प्रेरणादायक बात बताए हो कि ओला सुन के लगथे कि अब हमन अउ हमर दर्शक मन भी बहुत कुछ आगे चल के हासिल करही। और हमर तरफ से बहुत बहुत शुभकामनाएं है आप मन ला कि आप मन इसने अपन लक्ष्य में आगे बढ़ते रहो और नवा नवा टाइटल अपन नाम करवा अपन। शुक्रिया, धन्यवाद। तो अभी हमन गोठ बात करे हन अनुराधा यदु जी से, जेन ह अवंती विहार में रथे और हमन ओकरे घर में आए हन आज ओकर से बातचीत करे बर। ओकर बातचीत ल सुन के महू ह थोड़ा कॉन्फिडेंस यानी आत्मविश्वास से भर गे हूँ और मोला उम्मीद लगथे कि आपो मन ला कुछ अच्छा जानकारी, अच्छा बात सुने बर आज मिलिस होही। तो आप मन चाहत हो कि अउ इसने छत्तीसगढ़ के नवा नवा शख्सियत मन से हमन आप मन ला मिलावन, तो ज़्यादा से ज़्यादा ये हमर चैनल ला शेयर करो और सब्सक्राइब कर लेवो। तो आज के लिए बस अतका ही, अउ मिलथन छत्तीसगढ़ के अउ कोनो होनहार बेटी या बेटा संग। नमस्कार।